यहाँ मिलल सरकारी बलम तरकारी बोवाइद। भुइयाँ मिलल सरकारी तरकारी बोवाइद। भुइयाँ मिलल सरकारी बलम तरकारी बोवाइद। आधे में बोई बई आलू गोभी, आधे में बोई बई आलू गोभी। आधा रहे पलिहारी बल तरकारी बोवाइद। भुइयाँ मिलल सरकारी बलम तरकारी बोवाइद। भुइयाँ मिलल सरकारी तरकारी बोवाइद। आधे ही आलू गोभी ननद के भेजइबई, आधी आलू गोभी ननद के भेजइबई। आधी देबई पटीतारी बलम तरकारी तरकारी बोवाइद। ओ सब्जी खई है ननद जी हमारी, भैया के दई है निशानी बल तरकारी बलम तरकारी बोवाइद। भुइयाँ मिलल सरकारी बलम तरकारी बोवाइद।